by BTS Premi। अगुआ नाती के तोरब छाती रे हो अगुआ नाती के तोरब छाती के जाने पंडित जी के कैसन ये विधि पढ़ल बा भतार साला सौतीन के पीछे पड़ल बा भतार साला सौतीन के पीछे पड़ल बा कथी देखले कि अखियां में उहे गड़ल बा कथी देखले कि अखियां में उहे गड़ल बा भतार साला सौतीन के पीछे पड़ल बा भतार साला सौतीन के पीछे पड़ल बा। जब से भइले गबन बाहो रोज रोबी पलंग बाहो ओढ़ियो करे अचरबा के लो सारी बिछौना सखी का कहियो जब से भइले गबन बाहो रोज रोबी पलंग बाहो ओढ़ियो करे चरबा की लो सारी बिछौना हो करी माना जी उ दीवाना की तबे मारिला हमरा के देखो बा भतार साला सौतीन के पीछे पड़ल बा भतार साला सौतीन के पीछे पड़ल बा कथी देखले कि अखियां में उहे गड़ल बा कथी देखले कि अखियां में उहे गड़ल बा भतार साला सौतीन के पीछे पड़ल बा भतार साला सौतीन के पीछे पड़ल बा। प्रेमी हरि शंकर हो गलती कैला भयंकर हो शादी दीपक से कराई के बन बैला कवन जंतर हो सुन प्रेमी हरि शंकर हो गलती कैला भयंकर हो शादी दीपक से कराई के बन बैला कवन जंतर हो ए हो गुडू राज बात सुनी आज अब तू ही कुछ कहू तो पूरा छोड़ल बा भतार साला सौतीन के पीछे पड़ल बा भतार साला सौतीन के पीछे पड़ल बा कथी देखले कि अखियां में उहे गड़ल बा कथी देखले कि अखियां में उहे गड़ल बा भतार साला सौतीन के पीछे पड़ल बा भतार साला सौतीन के पीछे